रामू पोलीस वेगो, ओर साथ बसवराज आर्मी मा वेगो। ये तांडेन रक्षण करे सारू दी फोर्स मळगे आपणेन। ओर साथ आपण नेहरू पवारजी, ओर साथ रवि, मार बेटा रवि के मुदनाळ जी, विजय मकदमपुर, ओर साथ अत विराजमान ये तांडेर नायक, डाव, कारभारी, हसाबी, नसाबी, अतेर बेटे हुए से मार शिष्य बळगा वृंद, याडियो, काकियो, दादियो, तमार सेन मार और एक बार मार राम रामी, तमेन सेन जय सेवालाल। मालम छ तमेन बंजारा संस्कृति काई छ जकोण। ये हिंदुस्ताने माई अतरा कलर कलरेर संस्कृति कुणसी भी छ कतो बंजारा संस्कृति छ। आपण बंजारा संस्कृति वेशभूषणे माई, आचार विचारे माई, जगेन जकोण मोट कोडगे देमेली जकोण आपण बंजारा संस्कृति छ। इडी जगेर अरदास कराच आपण। खूटा मुंगरीन साई वेस, जान जनगानीन साई वेस, ये जगेरो भला करेस, उदे उदे बापू तू सेवालाल करन केन आपण अरदास कराचा। ऊ कुणस संस्कृति जगे माई एकज ई बंजारा संस्कृति आपण छ कजकोण। सारी जगेरो भलाई सोचाचा आपण। सारी जगेर आच वाट वता बापू करन आपण सोचाचा। वस संस्कृति माई पैदा मेले जकोण आपण। अस आचो मोटो धर्मगुरु सेवालाल बापूर वंशेर आपण ओ जाते माई पैदा मेले जकोण आपणेन काई छ आज घणो हेम्मे, आपणेन घणो मोट आपण खुशीर वात छ जकोण आज। तमेन मालम छ आज जग काई वेगोच कतो मोबाईल युग वेगोच। मोबाईल युगे माई, सोशल मीडिया युगे माई काई वेगीच कतो आज हिडी जगेन एकता कर जकोण, जाते उतून एकजूट जकोण आज सोशल मीडिया काम करीच आज। ओ मीडिया माई आपण काई करेचा कतो आपण एनर्जी जकोण काई सोशल मीडिया माई बिता देरेचा। से छच्या पर साली पडेवाळ छच्या पर। आजकाल से मन पकडन, से पकडन काई छ, आजकाल 10-10, 20-20 हजारेर मोबाईल लेतानी काई छ आपण से आपण एनर्जी, आपण पढे मा घालनू, आपण पढाई मा घालनू एनर्जी, ऊ एनर्जी जकोण काई छ, आपण जकोण काई छ, मोबाईलेम घाल देरेचा, मोबाईलेम घाल देतानी काई छ, आपण जिंदगी जकोण हाळ कर लेरेचा। ई जकोण घण खेदेर वात छ। अजी तम से खराब न सोचणो, कुणी भी अकोण भांडण वाते करच क जकोण, ऊ आचे सारी करच। आपण अतरा आच संस्कृति, अतरा आच होळी, होळी माई कतरा भारी गीते बोलाचा आपण। कुणसी जाते माई काई अतरा खुशी ती होळी कुणी करेनी। कूदाचा, रमाचा, राम रम होळी, लक्ष्मण काढो दांडो, हनुमान लायो रेन पट्टा, फेरो भूरी सगरे पर भाई भाई रे करन कर। अतरा आच होळी रमाचा। दीपावली, दवाळीम तो आपण मेरारो, ई जगे माई कुणी मेरा करेनी। आपण एकच तांडे तांडेन जान, घरे घरेन जान, घरेर भलाई करेस बापू उदो उदो करन केन काई छ आपण दवाळी माई काई छ आपण मेरा कराचा। गोधन पूजा जना, गोधन पूजा जना भी काई छ हो सारी घरेर भलाई वेद करन केन काई आपण आच सोचाचा। वाया नेत्रा माई आपणे कतरा आच संस्कृति, कतरा आचो वहिवाट, ललवेरीन वळाव जना आपण आच कडी काचा। बाई वो भी कडी कच, थाळी छोड जना, वड काटू, वडियाळ काटू, वड काटू, वडियाळ काटू, काटू वडेर गेदा नायक, आंग बेटी भुरिया वाळी, लार बेटी हासले वाळी, छोडो बाई पंचेरी थाळी करन केन। अतरा भारी संस्कृती वाया नातरा माई। वेतडून वळाव जना आपण सीख काई दाचा। ऊपर मंडो मंडो वडो, ऊपर मंडो मंडो वडो, हेट मंगाळा चार, गोडेरो गुगर गळतो, हातीरो गजगाव नायक, चार दिनेरो बाचा, परजाग, परसीन, परंपराय देश, तार वलादेती खोड मत लायस, तार तांडेती खोड मत लायस, ये तांडेर तू नाम करेस करन केन काई छ आपण वेतडून वळाव जना काई छ आपण भार काढा जना अतरा सीख दाचा आपण। अतरा आच वहिवाट, अतरा आच संस्कृती आपण कत चुकरे छा, कत भूल जारे छा आपण संस्कृतीन। से आजकाल ब्रेक डान्स छे, शेक डान्स, उसे पाछे डीजे पर आजकाल भजनच बोलरे कोनी आपण, भजनेन भूल गे। हर एक तांडे माई भजन मेळा रेती ती। आजकाल कत को 10 तांडेर बाद एक तांडे माई मळच भजन बोलावाळ गावण्या। एकी बोलरे कोनी तांडे माई। से वो डीजे लगाड नाकेरो, भूत कूदे जु कूदेरो, धू, धू, धू करन के। ई आपण संस्कृती छे, आपण विचार काव, आपण जीवनेर अविभाज्य अंग काव। अजी आपण तांडे उंदू माई आजकाल काई छ, आपण घणघण जग कत कूचरो छ न आपण कत रेरे छा। जग मंगळ लोकेन पूजगो, जग चंद्र लोकेन पूजगो। आपण जकोण कत पूजरे छा कतो अजी, एक दिंडे खेते गळिया सारू, एक मेळी सारू, एक मेळी सारू, अन अजी जकोण काई छ, दुसरे दुसरे सारू काई छ, एकेर एक लढाई मारले ताणीन काई छ, कोर्ट कचेरीन डगर जारे छा, कोर्ट कचेरीन जाताणीन काई छ, आपण फालतू काई छ, आपण कतरा को पिसा वो पोलिसेन देताणी काई छ, पोलिसेरो पेट भररे छा, आपण जकोण भूके मररे छा। दारू पीले लाग, लढाई मारे लाग, कचेरीन जाय लाग, दुनियार पिसा घाले लाग। ओर साथ आपण अजी तांडे उन तो नया, अब से छचा पर।